हेलो मार साहब। राम राम। हाँ कहना जाओ कैसे कैसे फोन कैनी हो। अच्छा हाँ हाँ प्रणाम प्रणाम कहीं ना चिन्ह तनी खजरन बाबू बोलते नहीं। हाँ हमनी के तो सब ठीके बा समाचार अपन सुनाई। अच्छा अच्छा हाँ हमरो ठीके बा। कहनी है मार साहब कि बउआ के परीक्षा काल से पड़ल बाटे मोतिहारी। हाँ तो रउआ लड़के के बारे में हम जानत नहीं कि ऐसा बात थोड़े बा। लड़का रउआ देखिए मैं गार्जियन को दोस्त थोड़े बा। अब लड़के खराब हो जाते मैं रउआ का कर सकत नहीं। तो सोचनी हवे कि अब तो रुआ जानते बनी रुआ पढ़ावते बनी हम जानते बनी खर्चा पानी तो बहुत कैले बनी सो। लेकिन जानता नहीं मैं दू तीन गो चीज़ के बड़ा दिक्कत बा। मान लेनी कि अगर फलाना बाबू के लड़का अगर फेल हो जाए तो नाम तो हंसाई मार्केट में का गांव जवार जिला जवार सब लोग हंसी। और दूसरा जानते बनी हमने के जात के बड़का आदमी बानी तो शादी ब्याह करे में भी दिक्कत हुई। तो ना हुई तो कहीं रउआ सेटिंग होके तो एगो काम करी ना कुछ घूस घास दे केहू के पास करवा दी। देखिए हमनियों को नौकरी के सवाल बा महाराज नौकरी के मान ले कि अब नौकरी में हमनी का थोड़ी ना कुछ ऐसा ऑब्जेक्शन कर सकता नहीं। अब लड़का ना पड़ी तो मैं हमनी का करम का। बाकी ऐसे हम बतिया तनी में हमारे एगो माट साहब बाड़ कहीं सेटिंग हो जाए तो ठीक है बा। हाँ गाई रहो तो जान पहचान बहुत दूर दूर तक बा हम जान तनी। आ जानते बानी हमनी के मान ली कि अगर इज्जत जाई तो वो दिक्कत बा। तो एगो कोनो व्यवस्था करी सेटिंग वेटिंग लगाई कौन उगा। देखिए मैं गार्जियन को दोस्त थोड़े बा। लड़के खराब हो जाते मैं रउआ का कर सकता नहीं। कुछ घूस घास दे केहू के पास करवा दी आ फिर ना हो तो अगिलका बेर केहू का BA फाइनल करा दे के बाद मैट्रिक में ना हो तो कुछ घूस घास दियाई और बाद में फिर आगे के देखल जाई। बाकी ऐसे हम बतिया तनी में हमारे एगो माट साहब बाड़ कहीं सेटिंग हो जाए तो ठीक है बा। का करी बताए गेहूँ बेच देनी 4 कुंटल देनी पढ़ावेला ऊपर ट्यूशन कहे के सर जी के ट्यूशन ला दे के बाद 4 कुंटल गेहूँ बेच के देनी। अच्छा ओकरा बाद में वैसे कहतनी कि जवन फैसिलिटी कहला उ देनी कहला कि मोबाइल एगो किन के दो मोबाइल किन के देनी बोलो सर जी ऑनलाइन पढ़ाओ तो मोबाइलो किन के दिया है। ओकरा बाद में अब कथी कहता कि अगर हम मैट्रिक पास कर जाए तो हमरा के लैपटॉप एगो किन के दी हो। लेकिन हमरा आशा ना बुझाता कि अब लैपटॉप के किन के दिया पास हो ना। एगो काम करी रउआ कोनो व्यवस्था लगाई का कि देखी हमनी के इज्जत के बात बा ना पास करी तो शादी ब्याह में बड़ा दिक्कत हुई ठीक बा। आगाऊ नौकरी चाकरी में तो दिक्कत होबे करी तो रउआ। हाँ हाँ हमनी में तो ये न दिक्कत बा बड़का के शादी ब्याह कैसे हो ये सब के तो मेन दिक्कत बा। मान ली ना पढ़ी लिखी तो एक बारी जानते बने शादी ब्याह करे में कितना कठिनाई बा। व्यवस्था कुछ लगाई ठीक बा।